यहाँ अइसन अइसन कलाकार हे, जिमन ह धान तो चावल के उत्पादन हो जाथे, लेकिन ओला ओकर में बचथे ना, ओकर जो डेटका, ओहू ला एक कला के तौर पे निखार देथे। त कतेक दिन लागिस हे ये सब ला सीखे बर आप ला? 12 दिन के समय लगिस हे। 12 दिन में सीख गए हो? जब मैं सातवीं कक्षा में पढ़त रहे हूँ मैं, वो समय से मैं सीखत आत हूँ। अब मोला 12 साल हो गए सीखे। तो एला हमन लाथन छाट के, तो एला छाटन पड़थे। चार प्रकार के रहिथे यहाँ, सफेद रहिथे, पीला रहिथे, भूरा रहिथे, व्हाइट रहिथे। अब पहली म, जब पहली दिन ही, पहली जैसे कि आप पहली के हो कि 12 दिन में सीखे हो, तो 12 दिन में सीखे के बाद आप अतेक सुघर बना डरे हो? जे लइका मन ह बोल नहीं सके, देख नहीं सके, जेकर पैर नहीं है, वो दिव्यांग मन ला मैं सिखाना चाहत हूँ मैं, हाँ। के पढ़ाई में आप मतलब मेहनत बहुत लागही ना, काबर कि ओला गहराई से पढ़े ल पड़थे, त आप मन ह ए कला के लिए कैसे समय निकालथे? अच्छा, ये धान के बनाए हव आप मन ह? काफी सुंदर दिखत हे, लेकिन आप, मोला तो लागिस हे कि आप मन सिर्फ पैरा से बनात हव, लेकिन मैं देखत हव यहाँ पे धान के तको बने हवय। ये थोड़किन अलग दिखत हे, अहू अलग दिखत हे, त आप कैसे बनात हव, का एकर प्रोसेस का हे, पूरा बताओ हमन ला। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ ला वैसे तो धान के कटोरा कहिथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ अइसनेच धान के कटोरा नहीं है। यहाँ अइसन अइसन कलाकार हे, जिमन ह धान तो चावल के उत्पादन हो जाथे, लेकिन ओला ओकर में बचथे ना, ओकर जो डेटका, ओहू ला एक कला के तौर पे निखार देथे। अइसनेच हवय हमर छत्तीसगढ़ के एक झन बेटी हीरा, जे नाम से हीरा नहीं, कामों से हीरा हवय। आप मन देख सकत हव ए पेंटिंग, आप मन ह सोचहू एह कलर होही या फिर एमा अउ कोई तरह के प्रयोग होही, लेकिन संगवारी हो, जे आप मन फोटो देखत हव, एमा पैरा के यूज होय। अउ पैरा काला कथे, आप मन ह जानत हव, गांव म जो गाय मन खाथे ना, उही ला पैरा कथे, उही पैरा ले पेंटिंग करथे। अउ हमन आज मौजूद हवन छत्तीसगढ़ के राजधानी ले थोड़किन आगू गांव म छतौना, जिहां एक झन बेटी ह कमाल के कला ला निखार के सामने लाने। त चलो ओकर सन बातचीत करथन कि ये कला ला ओ कैसे सीखिस हे। हीरा, आप मन के फोटो ला देख के बहुत सुघर लागत हे, लेकिन मैं आप ला पूछना चाहूँ कि अतेक सुघर फोटो बनाना आप कहाँ ले सीखे हो? जब मैं सातवीं कक्षा में पढ़त रहे हूँ मैं, वो समय से मैं सीखत आत हूँ। अब मोला 12 साल हो गए सीखे। आप सातवीं कक्षा में पढ़त रहे हो कथव, त सातवीं कक्षा में आप कतेक बड़ रहे हो कि आप मन ह ये जो पैरा दिखत हे, एकर कला ला सीख गए हो? मतलब 13 साल के रहे हूँ मैं, हाँ, तब से मैं सीखत आत हूँ। त कैसे सीखे हो एला? आप मन के घर म कोई सिखाइस हे या फिर कहीं जाके सीखे हो? बस सीखे, समर वेकेशन होत रहिस हवे पहली, गर्मी के छुट्टी में, तो सीखे ला जात रहेन हमन। अच्छा, गर्मी के छुट्टी में सीखे ला जात रहे। हाँ। त कतेक दिन लागिस हे ये सब ला सीखे बर आप ला? 12 दिन के समय लगिस हवे। 12 दिन में सीख गए हो? सीखना एक जुनून होना चाहिए। ये पैरा आर्ट हरे, थोड़ा से मुश्किल है, एमा सीखना जुनून भी होना चाहिए सीखे बर। मतलब आपके अंदर एक जुनून रहिस हे कि मोला एला सीखना है कहिके। अउ का बताना चाहू, आप मन ह कैसे बनात हव एला? काबर कि मैं तो एक एक कलर के पैरा देखे हव, अइसनेच कलर के पैरा देखे हव, लेकिन आप कर तो तीन तीन प्रकार के पैरा दिखत हव, कैसे बनात हव? अलग-अलग प्रकार के रहिथे। तो ये क्या है, जब निंदाई बुआई जब खत्म हो जाथे, जब लुवाई चलथे एकर, तो हमला शुरू से जब धान निकले के बाद जो फेंका जाथे, धान निकले के बाद फेंक देथे एला। तो एला हमन लाथन छाट के, तो एला छाटन पड़थे। चार प्रकार के रहिथे यहाँ, सफेद रहिथे, पीला रहिथे, भूरा रहिथे, व्हाइट रहिथे। अच्छा, हाँ। लेकिन मैं ह तो देखे हव त अइसने देखे हव, जेला ज्यादातर देखे हव गाय, भैंस, ई मन खाथे, लेकिन आप मन ह तो एकर कमाल के जुगाड़ करके पेंटिंग म लान दे हव, का कहू? तो एकर से का है, जो वेस्ट हरे, अधिकतर तो मैं देखे हव, ये जो पैरा रथे, या तो एला गाय खाथे या तो भैंस खाथे। अउ गाँव मन में या तो ठंडा के दिन रहिथे, त लोगन मन एला भुर्री बार के आगी तापथे। लेकिन आप मन ह एक वेस्ट चीज ला कैसन अतेक सुघर म बदले हव? ये वेस्ट चीज नो है, काबर कि ये अच्छा नया नया प्रकार के रहिथे, हम चार प्रकार के रहिथे। अउ ले सीखे हन तब जानेन हम मन ह कि एकर से कैसे कैसे बन सकथे। मतलब नॉर्मल सीखे रहे हूँ मैं, हाँ, कि ये सब चीजें नॉर्मल हरे करके मैं लेत रहे हूँ। एला आप कब बनावा हव? मैं, हाँ, जब सातवीं कक्षा में जब सीखे रहे हूँ मैं, हाँ, तब एला बनाए रहे हूँ मैं, हाँ। अच्छा, मतलब जब से शुरू में आप सीखे हो तब ए फोटो ला आप बना हव? फर्स्ट पिक हरे, हाँ। अच्छा। सातवीं कक्षा की। अब पहली म, जब पहली दिन ही, पहली जैसे कि आप पहली के हो कि 12 दिन में सीखे हो, त 12 दिन में सीखे के बाद आप अतेक सुघर बना डरे हो? जो 12 दिन में हमन सीखे रहे हवन, वो पेंटिंग ला वो ले गे रहिस हवे, जो हमन जहाँ सीखे रहे हैं, तो वो संस्था में का है, ओला रखे रहिथे, जहाँ से वेकेशन जब चलथे, एला मैं घर में आए के बाद में बनाए हूँ एला। और वैसे हीरा, इस पेंटिंग के अलावा, पैरा आर्ट के अलावा और क्या करते हैं आप? किस चीज़ की पढ़ाई किए हो? मैं अभी एलएलबी में पढ़त हवं मैं अभी। अब पढ़ाई में भी इंटरेस्ट हवय मोला, तो पढ़ाई के अलावा ये भी वर्क करत हवं। पढ़ाई में, हाँ, सुबह के समय पढ़ाई करत हवं, और जैसे ऑर्डर वगैरह आगे तो एला रात में बनात हवं ये सब। देखो, आप ह कानून के पढ़ाई करत हव, त कानून के पढ़ाई में आप मतलब मेहनत बहुत लागही ना, काबर कि ओला गहराई से पढ़े ल पड़थे, त आप मन ह ए कला के लिए कैसे समय निकालथव? समय निकाले ल पड़थे, जब ऑर्डर आगे या फिर अपन इच्छा से कि कुछ पेंटिंग बनाना है, तो एकर लिए समय निकालना पड़थे एकर। और हमर संगवारी मन ल बताओ कि आप एल कैसे बनाथव, काबर कि ये तो मोला सिर्फ पैरा दिखत हे, ये थोड़किन अलग दिखत हे, अहू अलग दिखत हे, त आप कैसे बनाथव, का एकर प्रोसेस का है, पूरा बताओ हमन ला। हाँ, हाँ। एला पैरा ला हमला ढूंढना पड़थे, पैरा वेस्ट रहिथे, जेला हमन ह अच्छा अच्छा जो पैरा रहिथे, वोला हमला छांट के लाना पड़थे। तो जैसे पैरा हवय, वोला हमन ह कटिंग करथन कैंची से। अब यार गड़ गे। एमा तो आप ला लगे के चांस तको होत होही, जैसे कि अभी एक कन लग गिस हवय आप ला। वो लगना पड़थे, वो क्या है, बांस जो रहिथे वो थोड़े से धारीदार रहिथे। हाथ ह कटाए के ज्यादा चांस रहत होही आप मन ला। एकर का है, सीखे के भी उम्र लिमिट हवय, लइका मन ह नहीं सीख पाए। कतेक उम्र से सीख सकथे एला? एला 15 से 16 साल की उम्र के लइका मन ह सीख पाथे, काबर कि कैंची भी आना चाहिए चलाए बर, और ब्लेड भी आना चाहिए। काबर कि ब्लेड की जगह ब्लेड ला? ब्लेड ऐसे पकड़ना चाहिए, जैसे एला दबा के कि एला ऐसे ला सकस। ऐसे, ऐसे करथे एला? हाँ, ऐसे करथे। अच्छा, ऐसे करे से एकर कलर तको चेंज हो जाथे का? नहीं, चेंज नहीं होवय एकर कलर ह। अउ वहाँ पे अलग-अलग कलर के तको फोटो दिखत हे, जैसे कि कोई एकदम व्हाइट दिखत हे, त कोई पीला दिखत हे। ए ह पैरा के होही ना, अलग-अलग पैरा के कलर के वजह से। अलग-अलग पैरा रहिथे, जैसे ये ह पहली समय के हरे, मतलब ये शुरुआती जैसे धान कटिस हवय, वो समय के रहिथे। ओकर बाद 10 दिन, 20 दिन जब पुराना हो जाथे पैरा ह, नीचे जो रहिथे ना, वो भूरा हो जाथे वो पैरा। जैसे नीचे में जैसे पेड़ ह रहे ह, तो ऊपर ह जो डंगनी रहिथे, वो सफेद रहिथे, और जो जड़ रहिथे, वो भूरा रहिथे। तेला मैं हा, वो जब कटाई हो गे रिहिस हवय, नवा साल में जब कटाई होइस हवय, अच्छा, नवा साल में। तब ला के मैं रखे रहिथंव, एला बनाना है करके। अउ मोला ओती झुमका दिखत हे, वो का हरे? झुमका भी बनाथंव, जैसे ये धान के बनथे ये ह। अच्छा, ये धान के बनाए हव आप मन ह? हाँ। काफी सुंदर दिखत हे। लेकिन आप, मोला तो लागिस हे कि आप मन सिर्फ पैरा से बनात हव, लेकिन मैं देखत हव यहाँ पे धान के तको बने हवय। बनथे, ज्वेलरी बनथे, माला वगैरह बनाथन। मतलब हमर छत्तीसगढ़ अइसने धान के कटोरा नहीं कहाय, यहाँ अलग-अलग कलाकार हे जो धान से भी अच्छा-अच्छा चीज बनाथे। हाँ। आप मन ओला अच्छा से दिखाओ तो, दो ठन ला दिखाओ जोड़ी से। देखो संगवारी हो, हीरा हा अइसने हीरा नो हरे, वो हा सिर्फ बांस के संग पेंटिंग नहीं, झुमका तको बनाथे, वो भी धान ला बनाथे। अइसने नहीं कहाय हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा, अइसने अइसने कलाकार हे जिमन धान ला खाए के अनाज तो समझथे, लेकिन संगे संग में अपन कला के एक माध्यम भी बना लेथे संगवारी हो। पाल से भी मिलना चाहत हूँ मैं हा सर से कि ओकर फोटो में बनाए हव दे बर, भेंट करे बर। अउ आप मन ह राष्ट्रपति के तको बना हव, भारत के महामहिम द्रौपदी मुर्मू के, त ओला आप कब देना चाहत हव फोटो ला? जब राष्ट्रपति जब आही, तो ओला भी देना चाहत हूँ मैं। आप सब ले मिलना चाहत हव? मिलना चाहत हूँ। त आप मन एको दिन ऐसे प्लान बनाओ कि जाके अपन कला के प्रति अउ आपके जो तस्वीर है ओला दे सकव, भेंट कर सकव ऐसे? ऐसे मन में रहिथे कि जाके देव मैं ह, मगर काबर कि राष्ट्रपति हरे, तो ओकर का हे प्रोटोकॉल, बहुत सारा ऐसे रहिथे, काम रहिथे, जो समय से नहीं हो पाए। और ऐसे व्यक्ति नहीं जुड़े मोर सन कि मैं जाके ओला तुरंत दे पाऊँ। हाँ, आप मन के तो राय बिल्कुल सही है, लेकिन आप मन कर कला है, त अपन कला ला आप कब देखा सकत हव? जब आप लोगन से मिलहू जुलहू, त आप मन ह एक कला के प्रति शासन से का चाहत हव कि कला ह प्रसिद्ध हो, जैसे बाकी छत्तीसगढ़ आर्ट, छत्तीसगढ़ में बहुत, वैसे तो हमर छत्तीसगढ़ में बहुत से कला हवय, जैसे कि बांस कला है अउ अन्य कला है, जेकर बारे में लोग मन जानथे सुनथे, लेकिन एला मैं पहली बार सुनी हूँ। एमा आप मन का कहू? ये हरे कि जो सिखाने वाला रिहिस हवय, हाँ। वो पैरा आर्टिस्ट रिहिस हवय। आप ला कौन सिखाइस हवय? अब वो तो याद नहीं है मोला, काबर कि बहुत लंबा समय रहे, 12 साल हो गए। अब वो सर के नाम ही याद नहीं है मोला, जब सिखाए रहिस वो। जब सीखे के जुनून रहिस हे, बस सीखना है, सीखना है करके वो खुशी खुशी में जब मन इच्छा रहिस हवय, तब सीखे रहों मैं ऐसे। जैसे कि आप मन बहुत सारा फोटो देखत हव, ए फोटो मन ला आप कब कब बनाए हव? एकर डेट लिखाए भी हवे एमा, जैसे एला बनाए हवे, राम जी ला बनाए हव, वो 2023 में बनाए हव मैं ह। अच्छा। आप सीखत सीखत एकदम प्रोफेशनली बन गए हो। हाँ। ये फोटो बनाए में माहिर हो गए हो, मतलब कहे जाए तो। तो आप मन ला सरकार के तरफ ले कोई प्रोत्साहन मिलथे कि नहीं मिले, आप मन जो फोटो बनात हो त? हमन ला कुछ नहीं मिले, कुछ भी नहीं मिले मोला प्रोत्साहन, कुछ भी नहीं मिले, सहयोग वगैरह कुछ भी नहीं मिले। अभी तक आप ला कोई सहयोग मिले? अउ आप मन का चाहत हो कि जैसे कि ये बांस आर्ट है, बाकी आर्ट के तरह हू जाने जाए, तो एकर ले आप का कहना चाहू? तो सरकार से यही निवेदन है कि ये पैरा, जैसे ढोकला आर्ट होगे, बांस कला होगे, अब बहुत सारा जो कला हवय, जो सांस्कृतिक में आए जाथे, उसने जैसे पैरा कला ला भी जाने जाए। सरकार से निवेदन है कि एकर सहयोग करही, तो जो दिव्यांग हवय, जेकर बोल नहीं सके, जेमन कर नहीं सके, जेकर पैर नहीं है, वो मन ला मैं सिखाना चाहत हूँ कि पैरा से भी, जे लइका मन ह बोल नहीं सके, देख नहीं सके, जेकर पैर नहीं है, वो दिव्यांग मन ला मैं सिखाना चाहत हूँ मैं ह। अउ सरकार, केंद्र सरकार, जो राज्य सरकार से अगर प्रोत्साहन मिलिस, मोला सहयोग मिलिस, तेकर मैं ह खोलना चाहत हूँ, काबर कि जगह नहीं है मोर पास, अउ ना पैसा भी नहीं है। ओकर हिसाब से अगर सहयोग मिलिस, तो एला बड़े व्यापार के रूप में करना चाहत हूँ मैं। संगवारी हो, हीरा के सोच ह बहुत अच्छा है। वो एक कला ला सीखे, संगे संग वो अइसन लइका मन ला सिखाना चाहथे जो विकलांग हवय, अउ सरकार के संग संग निवेदन करत हे कि ओकर सहयोग करे, आर्थिक सहयोग करे या कोई जगह दे, ताकि ये अपन कला ला दूसरा ला सिखा सके अउ वो मन ह आगे बढ़ सके। त संगवारी हो, आप मन ह ये वीडियो ला जरूर शेयर करहू अउ अइसनेच वीडियो बर हमर सीजी भास्कर के संग जरूर जुड़े रहू।